अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाहा हक़्क़ तुक़ातिही वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून वअतसिमू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफ़र्रक़ू वज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम इज़ कुंतुम अअदाअन फ़अल्लफ़ बैन क़ुलूबिकुम फ़अस्बहतुम बिनिअमतिही इख़वाना वकुंतुम अला शफ़ा हुफ़रतिन मिनन नारि फ़अन्क़ज़कुम मिन्हा कज़ालिक युबय्यिनुल्लाहु लकुम आयातिही लअल्लकुम तहतदून। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अहिड़ा घणा करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में वेहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला यहूदनि खे ऐं नसरानियुनि खे गॾे करे पंहिंजे कयल हरकतुनि ऐं शरारतुनि ते शर्मसार करण जे लाइ कुछ तिखा मिठा अल्फाज बयान फरमाया। फरमायो वियो लिमा तसुद्दून अन सबीलिल्लाह। इन खां पहिरियां फरमायो वियो या अहलल किताब लिमा तकफुरून बिआयातिल्लाह। अल्लाह जे आयतुनि जो इनकार छो था कयो। वल्लाहु शहीदुन अला मा तामलून। अल्लाह ताला के सॼो जो सॼो कुझु मालूम आहे जेको कुझु तव्हां कयो था। ख़ुदा हर जगह ते शाहिद मौजूद आहे। वरी चयो वियो त माण्हुनि खे अल्लाह जे रस्ते ते अचण खां रोकियो छो था। को न को ट्रेड को न को ॾिंग ॻोल्हियो था, को न को मसालो, को न को ऐब, को न का ख़ामी लभे त जंहिंखे वज बणाए करे इन्हनि खे दीन इस्लाम तां फेराइजे। हालांकि तव्हां ॼाणो बि था तव्हांखे मालूमात बि आहे सॼी त दीन इस्लाम हक़ीक़ी इहो आहे, पर पंहिंजी अना ख़ातिर माण्हुनि खे महसूस था करायो त इहो कूड़ आहे ऐं तव्हां सही हो। वल्लाहु बिग़ाफ़िलिन अम्मा तामलून। तव्हांजे इन किरियल हरकतुनि खां नऊज़ बिल्लाह ख़ुदा जी ज़ात बेख़बर कान्हे का, सभु कुझु मालूम अथसि। पोइ मुस्लमाननि खे बि फरमायो वियो ईमान वारो इन अहले किताब यहूदनि नसरानियुनि मां न कंहिं बि हिकिड़े टोले जे पोयां लॻो इहे तव्हांखे पंहिंजे ईमान तां फेराईंदा, कुफ्र में मुब्तला कंदव। वरी उन्हनि खे एहसास ॾियारियो वियो मुस्लमाननि खे त तव्हां क़ुरान पाक जूं आयतूं पढ़ी चुका आहियो, तव्हांजे आॾो मुंहिंजे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन क़ुरान पढ़ियो आहे, तव्हां क़ुरान ॿुधो आहे। अहिड़ो क़ुरान रहनुमा निज़ाम हयात किताब तव्हांजे आॾो मौजूदु आहे। वफ़ीकुम रसूल, तव्हां में मुंहिंजो रसूल बि मौजूदु आहे। कीअं उन्हनि खे छॾे करे फिरंदो दीन ईमान तां। वमन यातसिम बिल्लाहि फ़क़द हुदिया इला सिरातिन मुस्तक़ीम। इन्हनि ॿिन्हिनि शयुनि खे जेको चंबड़ी पियो अल्लाह उनखे हिदायत वारो रस्तो ज़रूरु ॾेखारींदो। उन हिदायत जे रस्ते ते कामयाबीअ जो इंतिहाई मक़ाम ज़रूरु हासिल करे ॾींदुसि। ॿिन्हिनि शयुनि खे चंबड़ियो, क़ुरान ऐं अल्लाह जे रसूल ॿिन्हिनि खे। पोइ हाणे अल्लाह तबारक व तआला अॼोकिन आयतुनि में इन मोमिननि सां मुख़ातब थियण वारी निस्बत खे बरक़रार रखंदे फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह हक़्क़ तुक़ातिही। ईमान वारो अल्लाह खां ॼिजो जेतिरो रब खां ॼिजण जो हक़ आहे। ख़ुदा जो ख़ौफ़ रखो। अल्लाह ताला खां ॼिजो, ख़ुदा जो ख़ौफ़ रखो, परहेज़गार थियो। लफ़्ज़ इत्तक़ू जूं खोड़ सारियूं मानाऊं बुज़ुर्गनि लिखियूं आहिनि। ॼिजो इत्तक़ू जी माना अल्लाह तबारक व तआला जिन बुराइनि खां बचण जो हुकुम कयो आहे, इत्तक़ू जी माना बचो उन्हनि बुराइनि खां। इत्तक़ू माना बचो बुराइनि खां।
इत्तकू माना पंहिंजो पाण खे हर बुराई खां बचायो, इत्तकू माना खुदा खां डिॼो, इत्तकू माना परहेज़गारी अख़्तियार कयो। परहेज़गारी माना छा? हर उन शइ खे छॾियो जेका तव्हांखे नुक़सान थी ॾे, दुनिया में बि आख़िरत में बि। हक़ तुक़ाती, जेतिरो अल्लाह ताला तव्हांखे हुकुम कयो आहे हर बुराईअ खां बचण जो, जेतिरो रब खां ख़ौफ़ ज़ब्त रखणो पवे ओतिरो रखो। पोइ इंसान जेतिरी ताक़त रखे थो, पंहिंजे ताक़त आहार हर बुराईअ खां बचे, पंहिंजे ताक़त आहार अल्लाह ताला जे हर हुक्म जी इताअत करे। इनखे चइबो हक़ तुक़ाती। उलमा मुहद्दिसीन त एतिरे क़दुरु लिखियो आहे, दीन इस्लाम जे अहकामनि ते अमल करण में जेकॾहिं को माण्हू लॻी थो थिए त मुंहिंजा फलाणा फलाणा दोस्त या मिट माइट छा चवंदा, हाणे वरी दीनदार थी वियो अथई, हाणे वरी निमाज़ी थी वियो अथई, हाणे वरी हज ऐं रोज़ा रखणु शुरू कया अथई, हाणे वरी सुधरी वियो अथई। हक़ तुक़ातीअ जो मतिलबु उलमा मुहद्दिसीन ईअं बि लिखियो आहे त कंहिंजे बि मलामत करण वारे माण्हूअ जे मलामत जो लिहाज़ न रखे, दीन ते अमल करे, चाहे माण्हू छा बि चवंसि। दीन आहे, अल्लाह ताला जे ज़ात जो हुकुम आहे, सुहिणे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजो ॿुधायल तरीक़ो आहे उन ते अमल करे माण्हू छा बि चवनि, कंहिंजे बि मलामत जो फ़िक्र न करे। इनखे चइबो आहे हक़ तुक़ाती। किन मुफ़स्सिरनि ते एतिरे क़दुरु लिखियो आहे, हक़ तुक़ाती जो मतिलबु आहे हर कम में अल्लाह ताला जी इताअत करे, जीअं अल्लाह ताला चयो आहे ईअं करे। कुझु अमाल अल्लाह ताला फरमायो आहे कयो, उहे ईअं करे जीअं अल्लाह ताला चयो आहे, जीअं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन करे ॾेखारियो आहे। जिन ॻाल्हियुनि खां अल्लाह ताला मना कयो आहे उन खां वरी बची पवे, कोशिशि करे। माना हर कम में हर अमल में अल्लाह ताला जे हुक्म जी, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे सुन्नत जी इताअत करे। इनखे चइबो हक़ तुक़ाती। पोइ जेतिरो वस हुजे इंतिहाई पंहिंजे वस हर कोशिशि करणु, इनखे चइबो हक़ तुक़ाती। अल्लाह ताला फरमायो वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून, दीन इस्लाम ते अमल कंदे कंदे एॾा पक्का पुख्ता हुजो जो मरो न त मुस्लमान थी मरो, काफ़िर थी न मरो। सम्झण जे लाइ हिकिड़ो सवाल पैदा थियो, साईं क़ुर पाक न चवे थो त मरो त मुस्लमान थी मरो, मौत इंसान जे पंहिंजे हथ में त कोन्हे, अल्लाह ताला जे हथ में आहे। अलाए कॾहिं तो इंसान मरे, इंसान खे कहिड़ी ख़बर आहे, इंसान खे कहिड़ी ख़बर, मौत त इंसान जे हथ में कोन्हे। अल्लाह से फरमाए थो मरो त मुस्लमान थी मरो, पंहिंजे हथ में हुजे त पोइ खणी निमाज़ जे दौरान मरूं, पंहिंजे हथ में हुजे पोइ रोज़े जे दौरान मरूं, क़ुर तिलावत जे पढ़ंदे मरूं, पर पंहिंजे हथ में त कोन्हे। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि फरमायो, इंसान पंहिंजे दुनिया जे ज़िंदगीअ में जहिड़ा अमल कंदो आहे न, पंहिंजे अमलनि जे आधार ते जिन अमलनि जो आदी हूंदो आहे उहे अमल कंदे कंदे हुनखे मौत ईंदो आहे। नेक हूंदो, नेकियूं कंदे कंदे, नमाज़ पढ़ंदे, रोज़ा रखंदे, क़ुर पढ़ंदे, शराफ़त सां ज़िंदगी गुज़ारींदे, हया सां, अदब सां, अख़लाक सां, हराम खां बचंदे, चोरी शराब ज़िना बुराई बदमाशीअ खां बेहया जे कमनि खां बचंदे ज़िंदगी गुज़ारींदो, इहो दीनदारी आहे। इहा ज़िंदगी जेकॾहिं कंदो त मौत ॿिनि हालतुनि में ईंदो। माना जहिड़ा अमल कंदो, जिन अमलनि जो आदी हूंदो, जहिड़ी ज़िंदगी पंहिंजी गुज़ारण ते आदत बनाईंदो, मौत ओड़ी हालत में ईंदो। ऐं पोइ दीनदारी वारी ज़िंदगी हूंदी त दीनी ज़िंदगी, दीनी मौत, इहो मुस्लमान वारो मौत। पर जेकॾहिं बुरनि अमलनि में आदी हूंदो त ज़ाहिर मौत बोड़ो। ॿी रिवायत में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अलमरउ मअ मन अहब, क़यामत जॾहिं बि माण्हू उन्हनि सां गॾु उथारियो वेंदो जंहिंसां दुनिया में हुनजी मोहबत हुई। पोइ त नेक थी मोह हूंदो, नेकनि सां सोबत हूंदसि त क़यामत जॾहिं उथंदो बि उन्हनि सां। पर बुरो थी गुज़ारियो हूंदई, बुरनि सां सोबत हूंदी त क़यामत जॾहिं उथंदो बि बुरनि सां। ऐं दुनिया जी ज़िंदगी में माण्हू जहिड़ा अमल कंदो आहे उन्हनि अमलनि जे आधार ते अल्लाह ताला उनखे मौत नसीब कंदो आहे। त पोइ ज़ाहिर आहे क़ुर पाक जे आयत इहा सेखारे थी ॼण त पंहिंजे ज़िंदगीअ में दीन इस्लाम जे अहकामनि जा पाबंद हुजो, त पोइ इस्लामी अहकामनि ते पाबंदी कंदे कंदे मौत ईंदो त मुस्लमान थी मरंदो। अल्लाह तबारक व तआला मोमिननि खे इहो वॾो ख़िताब करे छॾियो, जेतिरो वस हुजेव ओतिरो हलायो, अल्लाह ताला जे अहकामनि जी इताअत कंदे हर बुराईअ खां बचो, हर चङाई नेकीअ जो कमु कयो, जेतिरो वस अथव। इनखे चइबो हक़ तुक़ाती। पोइ अल्लाह ताला मुस्लमाननि मोमिननि खे इन साॻे ख़िताब सां मुखातब थींदे फरमायो, वातसिमू बिहब्लिल्लाहि जमिया, अल्लाह ताला जे रस्सीअ खे मज़बूतीअ सां सभु जो सभु गॾिजी करे पकड़ियो।
वला तफर्रक़ू, छिड़ विछड़ न थियो, टोला टोला न थियो, फिरका फिरका न थियो, एक ॿिए खां छिॼी करे अलॻि अलॻि न थियो, गॾिजी करे अल्लाह ताला जे रसीअ खे पकड़ियो। सम्झण जे लाइ हीअ एॾी वॾी तालीम आहे, सॼी दुनिया में अमन जो हिकिड़ो राज़ आहे हिन लफ़्ज़ जे अंदरि। सॼी दुनिया में, हिन दुनिया जे अंदरि इत्तिफ़ाक़ इत्तिहाद किथे बि कोन रहियो आहे, किथे बि न रहियो आहे। हर माण्हू पंहिंजे सोच मुताबिक़ अमल थो करे, हर माण्हू, हर ग्रुप, हर जमात, हर तंज़ीम पंहिंजे पंहिंजे सोच मुताबिक़ आहे। उन्हनि जी जहिड़ी सोच आहे, उन सोच जहिड़ा माण्हू पाण सां गॾाए करे उन्हनि हिकिड़ो ग्रुप, हिकिड़ो टोलो ठाहे उन पंहिंजी मर्ज़ी ते कमु कयो आहे। पर अजीब इत्तिफ़ाक़ आहे हिकिड़ो दुनिया जो, त हर ग्रुप जे अंदरि ग्रुप बंदी आहे, हर टोले जे अंदरि टोलेबाज़ी आहे, हर जमात जे अंदरि ग्रुप बंदी आहे। के ओरिजिनल, के थोड़ा छिड़ियल, के थोड़ा अञा थियल, के सफ़ा वाहियात। हर ग्रुप जे अंदरि हिक ॿिए जा मुखालिफ़ ग्रुप, हिक ॿिए जा मुवाफ़िक़ ग्रुप, हर हिक जे अंदरि। इहो छाजे करे थियो आहे? हर हिकु माण्हू, हर हिकु जमात चाहींदी आहे त मुंहिंजे नज़रिए, मुंहिंजे सोच, मुंहिंजे फ़िक्र, मुंहिंजे दस्तूर, मुंहिंजे मंशूर ते सभु जो सभु हलनि। पोइ जे सभु हलंदा त हिकिड़ो ग्रुप हूंदो। उन जे नज़रिए सां जेकॾहिं कंहिं इख़्तिलाफ़ कयो त पोइ कुझु माण्हू वरी उन नज़रिए जा मुवाफ़िक़ थी करे उन सां गॾिजंदा, उहो ग्रुप अलॻि थियो। हर जमात में ईअं थी वियो आहे। काई जमात इन फ़िरके वारी इख़्तिलाफ़ात खां, टोलेबाज़ीअ खां, ग्रुप बंदीअ खां वांदी कान्हे। काई जमात कान्हे, कंहिंजो बि नालो वठिजे न, काई जमात इन ग्रुप ऐं फ़िरके खां, इख़्तिलाफ़ खां वांदी कान्हे। हर हिकु इन ग्रुप, इन इख़्तिलाफ़, इन फितने, इन फ़साद में मुब्तला आहे। सबबु छा आहे? इहे सभु मनपसंदी ज़हन, मनपसंदी मंशूर दस्तूर रखनि था न। तॾहिं क़ुरान ऐं हदीस जेकॾहिं इन्हनि ॿिन्हिनि ॻाल्हियुनि खे दस्तूर ऐं मंशूर बनाए करे जेकॾहिं हलबो, इख़्तिलाफ़ थी नथो सघे। हा, मुस्लमाननि में क़ुरान हदीस जे मथां इत्तिहाद कंदे ज़िंदगी गुज़ारींदे बि जेकॾहिं इख़्तिलाफ़ थिए थो त क़ुरान हदीस खे सम्झण में थोरो इख़्तिलाफ़ थी सघे थो। हिकिड़नि सम्झण में हिकिड़ो पासो वरितो, ॿियनि सम्झण में ॿियो पासो वरितो, सम्झण में, बाक़ी पाण में न थींदो। सहाबा किराम रिज़वानुल्लाह तआला अलैहिम अजमईन मां इहे ॻाल्हियूं मिलनि थियूं। क़ुरान पाक जूं आयतूं नाज़िल थियूं, साहबनि सॻोरनि ॿुधो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे अमल कंदे ॾिठो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे हिकिड़नि अमल कंदे जीअं ॾिठो उन्हनि ईअं लिखियो, ॿियनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे फरमाईंदे ॿुधो उन्हनि ईअं लिखियो। ॻाल्हियूं ॿई सही। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ज़बान सां जेको हुकुम कयो आहे उहो बि हदीस आहे। ॿियो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जीअं पाण करे ॾेखारियो आहे उहा बि हदीस आहे, हुज़ूर जन जो अमल बि। पोइ कॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा हिकिड़ा अमल जवानीअ जा, हिकिड़ा अमल मसरूफ़ियत जा, ॿोड़प जा, हिकिड़ा अमल सिहत जा, हिकिड़ा अमल बीमारीअ ज़ोफ़ जा, कमज़ोरीअ जा, हिकिड़ा अमल जिहाद जे हालत में, हिकिड़ा अमल अमन जे हालत में। पोइ सम्झण में रुगो थोरो फ़र्क़ु थींदो त इहो इख़्तिलाफ़ थींदो। इन्हनि अहकामनि खे सरसरी नज़र सां, ताइराना सोच सां सम्झण में फ़र्क़ु थींदो। पोइ जंहिंजी जेतिरी सम्झ वॾी हूंदी उहो ओतिरो कुशादो सम्झंदो, जंहिंजी जेतिरी सम्झ थोरी महदूद हूंदी उहो ओतिरो महदूद सम्झंदो। इहो फ़र्क़ु मुस्लमाननि में थी सघे थो। बाक़ी हिक ॿिए जा मुखालिफ़ थी वञनि, हिक ॿिए जा जानी दुश्मन थी वञनि, इहो इस्लाम में आहे ई कोन। पोइ हिन वक़्त जो दुनिया में फ़िरका फ़िरका, टोला टोला, अलॻि अलॻि जमातूं, उन जमात जे अंदरि जमात, टोले जे अंदरि टोलो, ग्रुप जे अंदरि ग्रुप, हिकिड़ो ग्रुप वॾो, उन जे अंदरि 3-4 ग्रुप, उहे सभु हिकिड़े जमात न वरी हिक ॿिए जा मुखालिफ़ बि। बाज़ औक़ात ईअं थींदो आहे जेकॾहिं कंहिं तंज़ीम जो मेन अॻुवान पंहिंजे उन तंज़ीम खे बनाइण वक़्तु जेको उसूल, जेको दस्तूर ठाहे चुको हूंदो आहे, अॻिते हलंदे अहसासु थींदो आहे त हिन मां नुक़सानु थो थिए, उहो पंहिंजे हुन जमात खे टोड़णो ख़तमु करणु चाहींदो आहे त हुन जा हेठियां अहिड़ा हूंदा आहिनि जेके उनखे मारे छॾींदा आहिनि। हाणे असांखे वरी तो हिन ॻाल्हियुनि ते उभारे करे हाणे वरी सॼी जमात ख़तमु कने, तूं हिन जो असां पाण संभालींदासीं। इहो सभु हिन जे करे आहे जो क़ुरान हदीस खे छॾे करे पंहिंजी सोच ते हिकिड़ी तंज़ीम ठाही वई आहे। क़ुरान हदीस खे छॾे करे पंहिंजे मनपसंदी तरीक़े ते हिकिड़ो ग्रुप तयारु कयो वियो आहे। इहे ग्रुप तॾहिं आहिनि, फ़िरका फ़िरका बि तॾहिं आहिनि।
अल्लाह तबारक व तआला फरमायो वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीआ वला तफर्रकू, सभु गॾे करे अल्लाह ताला जे रसीअ खे पकड़ियो। पोइ पकड़जण में ज़रा सम्झण जूं ॻाल्हियूं आहिनि। मिसाल तौर ते आसमान खां हिकिड़ी रस्सी थी लड़के, अल्लाह ताला जे तरफ़ खां हुकुम थियो आहे त बाबा हिन सभु जो सभु तव्हां हिन रस्सीअ खे पकड़ियो। इहा रस्सी तव्हांखे खणी वेंदी चिके मथे खणी वेंदी। जंहिंजो हथ इन में जेतिरो मज़बूत हूंदो उहो ओतिरो मथे वेंदो। जंहिंजो हथ ढिलो फिलड़ो अधूरो जहिड़ो तेड़ो पकड़ियल हूंदो, कुंड में ॾेई चिबी सिबी, जंहिंजो हथ जेतिरो फिलड़ो हूंदो ढिलो हूंदो उहो जेतिरो मथे वेंदो ओतिरो किरंदो। हाणे असां मुस्लमान बि इहा रस्सी ॼण त क़ुर हदीस वारी रस्सी आहे। इहा रस्सी अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे अहकामनि वारी रस्सी आहे। असां मुस्लमाननि खे हिन आयत हुकुम कयो त तव्हां सभु जो सभु हिन खे चंबड़ियो बग़ैर फ़र्क़ जे। न ॾिसो हिन ॻाल्हि खे त को कारो आहे, को भूरो आहे, को अंधो आहे, को मंडो आहे, को जवान आहे, को पोड़ो आहे, को मर्द आहे, को औरत आहे, सभु जो सभु हिन खे बराबरि तौर ते मज़बूतीअ सां पकड़ियो। साईं इहा रस्सी छिॼी जो पए सभु चंबड़ंदासीं त? जवाबु आयो क़ुर पाक जे इन्हनि ई लफ़्ज़नि सां, इहा रस्सी तव्हांजे हथनि खां तव्हांजा हथ फिलड़ा थी वञनि छॾाइजी सघे थी पर छिॼी कान सघंदी, छो त कुदरत वारे जी आहे न, क़ुर हदीस जे रोशनी वारी रस्सी आहे न। अल्लाह ताला जे ताक़त में ज़रे बराबर भी कमी कान्हे का जो उहा रस्सी छिॼे या कमज़ोर थिए या छॾाए ॾे। तव्हांजे हथ मां छॾाइजी सघिजे थी, टुटंदी कान। तव्हांजो हथ हुन में कमज़ोर हूंदो त छॾाइजी वेंदी पर टुटंदी कान। तव्हां मज़बूत थी पकड़ियो बग़ैर कंहिं फ़र्क़ जे इन रस्सीअ खे चंबड़ो। उहा रस्सी आहे क़ुर हदीस जी। क़ुर हदीस खे महवर ऐं मरकज़ बनाइबो। साहबा किराम क़ुर पाक जे ऐं हदीस पाक जे मथां अमल कीअं करे ॾेखारियो आहे, इन्हनि खे मेयार सम्झबो। जेकॾहिं साहबा किराम खे विच मां माण्हू कढे थो, सिर्फ़ु क़ुर पाक ऐं हदीस खे ई चंबड़ियो, साहबा किराम खे छॾे ॾिनई, त बि ज़ाहिर आहे तव्हां असांजो इहो रस्सीअ खे हथ फिलड़ो हूंदो, मज़बूत न थींदो। छो त असां ताईं जेको दीन पहुतो आहे उहो साहबा किराम जे ज़रिए, साहबा किराम ताईं दीन जेको पहुतो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़रिए। हाणे साहबा किराम हर हिकु सहाबी जेको आहे हिदायत जो, कामयाबीअ जो, नूर जो सरचश्मो आहे, मुकम्मल हिदायत हर हिकु सहाबी। असहाबी का नुजूम बिअय्यिहिम इक़्तदैतुम इह्तदैतुम। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मुंहिंजा सभु सहाबा सितारनि वांगुरु, जंहिं बि हिकिड़े खे चंबड़ंदव कामयाबी हासिल कंदव। तव्हांखे इहो रस्तो मिली वेंदो कामयाबीअ जो, कामयाबी हासिल करे वेंदव। हाणे ज़ाहिर आहे जंहिं इन्हनि शयुनि खे महवर ऐं मरकज़ बनाए करे जेको चंबड़ियो, सननि सननि फ़र्क़नि खे जंहिं छॾियो, तुंहिंजी तबियत कहिड़ी आहे, मुंहिंजी तबियत कहिड़ी आहे, हुनजी तबियत कहिड़ी आहे, हुनजी तबियत कहिड़ी आहे, इन्हनि सभिनी खे बहैसियत इंसानी फितरत जे छॾे ॾिबो। तबियतुनि खे ऊंच नीच खे ॾिसी करे जेकॾहिं पंहिंजो दीन, पंहिंजो ईमान माण्हू कमज़ोर कंदो, छॾींदो, इख़्तिलाफ़ी अमल में वेंदो, तबाह थींदो। इंसाननि जे तबियतुनि में फ़र्क़ थींदा आहिनि, छो त इंसान हिकिड़ी शइ मां बणियल कोन्हे। इंसान जी तबियत, इंसान जो वजूद चइनि शयुनि जो मजमू आहे। हवा, बाहि, पाणी, मिटी, चइनि शयुनि मां इंसान जुड़ियो आहे। हवा, बाहि, पाणी, मिटी। अल्लाह तबारक व तआला इन्हनि चइनि शयुनि जूं सिफ़तूं इंसाननि में रखियूं आहिनि। कंहिंमें पाणीअ जी सिफ़त आहे वधीक, पोइ उहो माण्हू पाणी वांगुरु नरम आहे। कहिड़ी बि ॻाल्हि कयोसि, कुझु बि लफ़्ज़ चयोसि, खाई वञोसि, चॿारे वञोसि, पाणी वांगुरु नरम हूंदो, थधी तबियत जो माण्हू। कोई हवा वांगुरु हलकड़ो हूंदो, हवा किथां जी बि लॻंदी आहे, कख पन खे चोरींदी आहे। कोई हवा वांगुरु हलकड़ो हूंदो, छलनि खां ॻाल्हि हुनजे साम्हूं अचे, वात मां कढंदे देरी कोन कंदो। छलनि हुनजे कन ते का ॻाल्हि पए, उनखे मञींदे बि देरि कोन कंदो। सफ़ा हलकड़ी तबियत जो इहो हवा, इन में हवा जो ग़लबो आहे। कंहिंमें वरी बाहि जो ग़लबो हूंदो, थोरी थोरी ॻाल्हि ते चिड़ी वेंदो, ईअं पेट्रोल ॼण तीली ॾिनई पेट्रोल खे, ईअं चिड़ी वेंदो, थोरी थोरी ॻाल्हि ते बाहि थी वेंदो। कंहिंमें बाहि जो ग़लबो वधीक हूंदो, कंहिंमें वरी मिटीअ जो ग़लबो वधीक हूंदो। मिटीअ जो ग़लबो जंहिंमें वधीक हूंदो, उहे माण्हू ज़रा बुर्दबार, ज़रा हिमत वारा, तख़लीक़ जो मादो उन्हनि में हूंदो, सम्झ ऐं सोच फ़िक्र सां कमु कंदड़ हूंदा,
वॾी दूर अंदेशी सिफ़त रखंदा, छो त असुल मादो हवा बाहि पाणीअ में मिटीअ जो आहे, जंहिं हिननि टिनि शयुनि में कमाल ॾेखारियो आहे। पोइ इंसाननि में इहे चारई सिफ़तूं थियनि थियूं। पोइ जेकॾहिं मिटीअ जे तबियत वारो वॾो आलिम जयद मुफ़स्सिर थियो त वाह वाह, बाहि जे तबियत वारो जेकॾहिं आलिम थी पियो त पोइ माशा अल्लाह उन मां सिफ़तूं बि ज़ाहिर थींदियूं जलाली। जेकॾहिं हवा जी सिफ़त वारो थियो त थोरो कचो, जेकॾहिं ईअं पाणीअ जी सिफ़त वारो थियो त थधो वेठा लताड़ियोसि, वेठा चॿाड़ियोसि, वेठा खाओसि। पोइ इन्हनि तबियतुनि खां, इन्हनि सोचनि ऐं फ़िक्रनि खां हटी करे ॾिसबो त हिन में क़ुर ऐं हदीस केतिरी आहे, सहाबा किराम जो इत्तिबा केतिरो आहे, इन्हनि शयुनि खे ॾिसबो बसि। क़ुर हदीस केतिरी अथसि, तबियत जो कहिड़ो बि हिनखे छॾियो, ॾिसो क़ुर हदीस केतिरी अथसि, सहाबा किराम जो इत्तिबा केतिरो अथसि, कहिड़े बि फ़िरके सां वाबस्ता हुजे, उनखे ॾिसो तव्हांखे हिदायत जो रस्तो मिली वेंदो। अल्लाह जी फरमाए त इन्हनि शयुनि खे ॾिसी करे चंबड़ो। पोइ जेकॾहिं इन्हनि शयुनि खे हर माण्हू ॾिसंदो त ज़ाहिर आहे इख़्तिलाफ़ी ख़तमु थी वेंदो, फितनो ई ख़तमु थी वेंदो, पंहिंजी मनपसंदी ज़िंदगी वारो तासुर ई ख़तमु थी वेंदो। बसि इन शयुनि खे ॾिसणो आहे। तॾहिं अल्लाह ताला फरमायो फ़िरके वारियत खे छॾियो, सभु जो सभु गॾे करे अल्लाह ताला जे रसीअ खे पकड़ियो। अल्लाह ताला एहसान यादि ॾियाराईंदे फरमायो वज़कुरू निअमतल्लाहि अलैकुम, यादि कयो अल्लाह ताला जो नेमतूं तव्हां ते जेके थियूं आहिनि। कहिड़ियूं? इज़ कुंतुम अअदान। हाणे इन्हनि लफ़्ज़नि सां ॼण त उन दौर जे ख़िज़रज ऐं औस क़बीले वारनि खे जेके 120 साल ताईं हिक ॿिए जा दुश्मन हुआ, अल्लाह ताला उन्हनि खे बि एहसास ॾियाराईंदे फरमायो यादि कयो उन अल्लाह जे नेमत खे जो तव्हां हिक ॿिए जा दुश्मन हुयो, मुखालिफ़ हो, हिक ॿिए खे क़त्ल करे ख़त्म करण जो नज़रियो रखंदा हुयो। फ़अल्लफ़ बैन क़ुलूबिकुम, पोइ रब तबारक व तआला तव्हांजे दिलनि खे नरम करे उन्हनि में मोहबत भरे छॾी। फ़अस्बहतुम बिनिअमती इख़वाना, पोइ अल्लाह ताला जे इन्हनि नेमतुनि सां तव्हां हिक ॿिए जा भाइर थी पियो, हिक ॿिए जा दोस्त थी पियो, हिक ॿिए जा हमदर्द थी पियो। दुश्मन दोस्त थी पए कमाल आहे, को मुखालिफ़ पंहिंजो थी पए कमाल आहे। अल्लाह से फरमाए थो मुंहिंजे नेमतुनि खे ॾिसो, एॾियूं वॾियूं नेमतूं तव्हांखे ॾिनमि। इहा नेमत सभ खां वॾी कहिड़ी आहे? जंहिं नेमत उन्हनि खे दुश्मनीअ मां दोस्त बनायो, मुखालिफ़ मां पंहिंजो बनायो, इहा क़ुर ऐं हदीस वारी, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वारी। ॿियनि लफ़्ज़नि में जेकॾहिं न हीअं चइजे अल्लाह जो रसूल जहिड़ो जाॻंदो क़ुर हो, अल्लाह जो रसूल जहिड़ो जाॻंदो क़ुर हो। हदीस बि उते समायल आहे, क़ुर पाक बि सॼो हुनजे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीने अतर में पियो आहे, जहिड़ो जाॻंदो क़ुर आहे। हाणे जंहिंखे कोई मसइलो खपे अब हिन क़ुर खां पुछो, हुज़ूर जे जिस्म में इशारो करे चओ इन खां पुछो, इहो क़ुर आहे, इहा हदीस आहे, इहो दीन आहे, इहा शरीयत आहे, इहो अल्लाह जो ॿुधायल कानून आहे, हिकिड़ो प्रैक्टिकल आइडियल हिकिड़ो नमूनो आहे। त पोइ अल्लाह ताला फरमायो कज़ालिक युबय्यिनु अल्लाहु लकुम आयाती, अहिड़ी तरह ई अल्लाह तव्हांजे लाइ निशानियूं आयतूं चिटियूं बयानु कंदो आहे जीअं तव्हां हिदायत वारा थियो। क़ुर पाक एॾो वॾो वाज़िह पैगाम तालीम ऐं तरबियत जो ॾिए थो। पोइ बि असां इंसान जेकॾहिं पंहिंजी मनपसंदी हलायूं त पोइ ज़ाहिर आहे इख़्तिलाफ़ त थींदा, फ़साद त थींदा। पोइ इख़्तिलाफ़ ऐं फ़साद असांजो चैन ऐं सुकून त ख़तमु कंदो, हिक ॿिए जो मुखालिफ़ त बनाईंदो, इहो फितरी असर आहे। इहे फितरतूं असांजूं ख़राब तॾहिं थियूं थियनि जॾहिं असां क़ुर हदीस खे छॾियो आहे, सहाबा किराम जे इत्तिबा ऐं ताबेदारीअ खे छॾियो आहे। तॾहिं असां जेकॾहिं क़ुर हदीस खे न छॾींदासीं त असांजो सभिनी जो फ़िरक़ो हिकु आहे, सभु हिकिड़ा आहियूं, पर असांजे मनपसंदी सोच ऐं फ़िक्र असांखे ख़राबु कयो आहे। अल्लाह पाक तव्हां असांखे इन समूरनि बुराइनि खां बचाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए, अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह।